तो का हालचाल बा भैया लोग, प्रणाम नमस्कार। अभी देख सकत हैं लोग हमारनी के जौन भोजपुरी इंडस्ट्री बा, म्यूजिक इंडस्ट्री बड़ा कमाल कइले बा। ट्रेंडिंग पर यूट्यूब पर देखत हनी म्यूजिक में नंबर 1 पे पवन भैया तो हटे के नामे नहीं लेत। 7 लाख व्यू होखे लबा, 7 मिलियन। और 2 नंबर पे हनी सिंह चलत रहे, 3 पे सलमान खान, 4 पे सलमान खान। अब 5वां पे देखिए फिर से नीलकमल भैया आ गए बाड़े। नीलकमल जौन सनी लियोन के इनकर गाना आई रहे एक दिन पहले, ये ऊपर 2.5 मिलियन व्यूज आ गई बाटे। आ देखिए रही 5 नंबर ट्रेंडिंग पे चला था नीलकमल भैया के गाना। देखा था नहीं 5 नंबर ट्रेंडिंग पे चला था एक दिन पहले, पर 2.5 मिलियन व्यू आ गई बा। गजब करता है लोग। हाई 7वां नंबर पे चलत रहे हमनी के खेसारी भैया, चांदी के कटोरे सॉन्ग। यही गाना इनका चला था ट्रेंडिंग में, बहुत शानदार चला था। आजकल भोजपुरी इंडस्ट्री बड़ बड़ गायक हीरो लोग के पीछे छोड़ले बा हमनी के समाज। देखा था नहीं सबे, बहुत तगड़ा चला था लोग। देखिए दूसरा खबर ही बा कि खेसारी भैया गर्मी के दिन आ गई बा, स्विमिंग पूल में मौज मस्ती करत नजर आवत रहे। देखिए झलक देखी। गाना हम कम कर देनी, कॉपीराइट के इशू मत आ जाओ, यही चलते गाना रखम तो दिक्कत हो जीरे सब एंजॉय करी। देखी है खेसारी में कैसे कुदुक सॉरी खेसारी लाल कैसे कुदुक के स्विमिंग पूल में नहा तड़े, मौज मस्ती करत तड़े। देखिए ये मस्ती इनकर, आए है असली मजा तो भैया तू ही ले तड़ा। हमनी के कहिए मिली ऐसा मजा। ले लो भैया ले लो, मजा लो, हकदार बड़ा तू। तो भैया अगला खबर ही बा कि पवन सिंह के कमर दबा दी एगो गाना आवेला बा। 21 तारीख के आवेला बा गाना, और वायरल भोजपुरी यूट्यूब चैनल पर रिलीज होके वाला बा। 21 मार्च के 10 बजे सुबह में ये गाना आई। पवन सिंह बाड़े और साथ में इनकर बाड़ी नम्रता मल्ला जो हीरोइन बाड़ी है में। तो देखी गाना का परफॉर्मेंस करता कैसन बा, हम सबके रही बड़ी इंतजार बेसब्री से। गाना गईले बड़े पवन भैया, शिल्पी राज साथे में दोनों जने गईले बड़े लोग। ई खबर पवन सिंह अपन इंस्टाग्राम के हैंडल पर एगो पोस्टर शेयर करते हुए खबर दिले हैं। लिखले बड़े नीचे अब कमर हिलावे के बारी बा। तो चली हमनियों के कमर हिली, गाना पहले आ जाओ, हमनियों को बड़ा बेसब्री से इंतजार बा। तो चली भैया। तो भाई लोग रउरा सबके हम जो न्यूज़ देतनी पसंद आवता कि ना, रउर चाहेता फेवरेट सिंगर के, भोजपुरी सिंगर के हम जन खबर देतनी पसंद आवता कि ना, कमेंट में ज़रूर बताई। और रउरा सब इस चैनल पर कैसन वीडियो देखल चाहतनी, मूवी के हम रिव्यू सोचता भाई लोग ज़रूर कमेंट में बताएं कि कैसन रउरा वीडियो देखल पसंद करतनी। तो वीडियो अच्छा लगल तो वीडियो को लाइक कर दी। अगर पहला बारी वीडियो देखा तनी तो चैनल के सब्सक्राइब करके घंटी दबा दी। हम मिलम रउआ से आसानी नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए बहुत बहुत धन्यवाद।